भाई लोग रउआ लोग जानत मानी कि आज के टाइम में आईपीएल के सबसे महंगी टीम कौन बा ना सस्पिशन। इहे सस्पिशन हम दूर करे खातिर ई वीडियो बनावत तनी ताकि आप लोग के सस्पिशन एकदम दूर हो जाए। आप लोग के का लगता? आरसीबी, एमआई, सीएसके या फिर आरा? सुन के दिमाग हिल जाए, काहे कि हाल में कुछ ऐसा खबर आयल बा कि आईपीएल के वैल्यू आसमान छुअत बा। आज हम रउआ लोग के 200 टीमों के एकदम पूरा प्राइस बताए कि कौन टीम के कितना वैल्यू बा। पूरा वीडियो देखे खातिर लास्ट तक जरूर बनाओ। अगर चैनल पे नया बानी तो सब्सक्राइब जरूर कर दे। तो चलिए स्टार्ट कर जाओ। तो सबसे पहले हम 10 नंबर टीम से शुरुआत करतनी। 10 नंबर पे जो टीम हम रखले बनी वो लखनऊ सुपर जायंट्स बा और एक पूरा कुल वैल्यू बा ये टीम के 13,000 करोड़। बाप रे, इतना महंगा टीम केहू सोचले नहीं हो। 4 साल पहले टीम आयल और अब ही तक किताब ना जीतो। बाकी ब्रांड वैल्यू देख के सीधा आसमान छुआ था। वही जहाँ हम बात करी 9 नंबर के टीम के पंजाब किंग बा। एक ब्रांड वैल्यू बा 13,500 करोड़। ई टीम थोड़ा अनस्टेबल रहल बा, कप्तान बदले रहेला, कोच बदलत रहेला। अगर फैंस से कनेक्शन बढ़ा ले तो ई टीम ऊपर जा सकेला। वही जब हम 8वां टीम के बात करी तो गुजरात टाइटंस बा। एकर ब्रांड वैल्यू 14,000 करोड़ बा। नई टीम लेकिन कमाल के परफॉर्मेंस, एक बार ट्रॉफी जीत चुकी और दुनिया के सबसे बड़ा स्टेडियम में खेलत बिया। वही जब हम बात करी 7वां नंबर के टीम के तो 7वां नंबर पे राजस्थान रॉयल बिया, जेकर ब्रांड वैल्यू 15,300 करोड़ बा। हाल ही में ये टीम बिक गई और वहीं से असली वैल्यू सामने आई। पहला आईपीएल जीते वाली टीम आज भी चर्चा में रहेला। वही जब हम बात करी 6वें नंबर पे टीम जोन बाटे ऊ बा दिल्ली कैपिटल। एकर वैल्यू पूरा 15 करोड़ बा। किताब अभी तक नहीं जीतल है। बाकी दिल्ली के टीम हवे, बड़ा नाम हवे, इसीलिए वैल्यू बनल रही और आगे भी बनत रही। 5वां नंबर पर जो टीम बा सनराइजर्स हैदराबाद बा। एकर ब्रांड वैल्यू 16,000 करोड़ बा। 2024 में फाइनल खेल है। नई स्टाइल क्रिकेट, नया फैन बेस टीम लगातार ग्रो कइले रहल, लेकिन अभी तक कोनो उतना खास चीज नहीं दिखा पौले बा। वही जब हम बात करी 4था नंबर पे जो टीम बा कोलकाता नाइट राइडर्स। भाई साहब, एकर वैल्यू सुन के तो तुहार दिमाग चकरा जाई। 17,000 करोड़ रुपया एकर ब्रांड वैल्यू बा। शाहरुख खान टीम के 2024 में चैंपियन। ब्रांड वैल्यू हमेशा हाई रखे न और आगे भी हाई रखी हो, काहे कि एक और ब्रांड एम्बेसडर शाहरुख खान है। वही जा जो 3रा नंबर पे जो टीम बा ऊ चेन्नई सुपर किंग बा। भाई साहब, एकर ब्रांड वैल्यू सुनो उससे पहले चैनलवा के सब्सक्राइब कर दो। अब चले कि हम बताओ तनी एकर ब्रांड वैल्यू कितना बा। एकर ब्रांड वैल्यू बा 18 करोड़ रुपया। बाकी 5 बार चैंपियन रह चुकल बा। फैन से सबसे ज्यादा लायल और धोनी के नाम से काफी मशहूर बा। थाला फॉर रीजन यही टीम में बाने। बाकी तू केकर फैन हुआ कमेंट में जरूर बताइए। वही जो हम दूसरा नंबर पे जो टीम रखले बनी वो बहुत खतरनाक बा। तो दूसरा नंबर पे जो टीम बा वो मुंबई इंडियंस बा। बाबू, एकर भी ब्रांड वैल्यू 19,000 करोड़ बा। 5 बार ट्रॉफी इहो जीत चुकल बा और सबसे बड़ा स्टार लाइनअप मुंबई के टीम पैसा पैसा। काहे कि एकर जो एम्बेसडर माने वो मुकेश अंबानी माने। भारत के आधा जीडीपी टीम के थैलिए में रहेला। बाकी ई तो केहू के खरीद लिए तो महंगा एकर रहबे करी। तो वैसे बताओ जा कि मुंबई के सपोर्ट करेला जा कि चेन्नई के कि आरसीबी के, कमेंट में जरूर बताइए जा। ओकरे बाद पहला नंबर पर जो टीम बा ओके पता है, उससे पहले चैनलवा के लाइक सब्सक्राइब जरूर कर दिए जा। ऐसा वीडियो हम रोज लेके आवत रहेंगे। तो जो पहला नंबर पे टीम बा वो रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु बा। दिलों के जान रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु। बाबू, एक और फैन दुनिया भर में बाने, काहे कि एक और टीमवा विराट कोहली के नाम से चलेला और एकर ब्रांड वैल्यू जोन बाटे वो 20 करोड़ रुपया बा। इतना सुन के चौंधिया जानो, इस सबसे हाई बाटे 20 करोड़। कुछ कहाला किताब तो कम जीतलस, लेकिन फैंस के दिलों में प्यार और इज्जत बहुत कमैलक। लास्ट 2025 में
18 साल बाद ई किताब जीतलस। आ जौने तरह मूवमेंट रहल ना बाबू, एकदम पिचवा खाचा खच फैन से भर गई है स्टेडियम में बाबू का बताई, एकदम ललकार हो गई है। बाहर जगह रहबे नहीं कोई, फैन एकदम उत्साहित हो गई है। इतना खतरनाक प्रदर्शन भइल। बाकी तोहार का राय बा कमेंट में जरूर बताइए। तो भाई लोग, नंबर 10 पे एलएसजी और नंबर 1 पे आरसीबी, और 10 से लेकर 8 तक ब्रांड वैल्यू सुन के दिमाग चकरा गई बा। अगर टोटल कोई जा 200 टीम के, तो 1 लाख करोड़ के ऊपर जाता ब्रांड वैल्यू। बाप रे, इतना पैसा मगर रहित तो का हो जाए। का रउआ लोग के हिसाब से सबसे महंगी टीम कौन होखे के चाहिए, कमेंट में जरूर बताएं और सब्सक्राइब जरूर कर ले। तब तक खातिर धन्यवाद।